नमस्कार प्रणाम। भोजपुरी ताज़ा खबर में आप सबके स्वागत बा। आ भोजपुरी ताज़ा खबर में भोजपुरी के गर्मा गर्म खबर ई बाटे कि बहुत दिन बाद खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह एक दूसरे से 5 साल बाद हम अक्षरा जी के साथ काम किए थे। गाना हिट पर हिट, ट्रेंडिंग पर ट्रेंडिंग मिल जाता। जहाँ तक हमार सूचना बा वहाँ तक खेसारी और अक्षरा के लगातार फिल्म भी आवे वाला बा। अभी फिलहाल में कार्यक्रम में एक साथ मंच पर देखल गई लो खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह कि हमारे सैया जी डाल से पलानी में छोट कदे बड़ा डालता है बनानी। विशेष खबर बाटे कि अक्षरा सिंह और खेसारी लाल यादव एक साथ डुएट गाना गावता लो, जौन की भोजपुरिया श्रोता खातिर बहुत ही बड़ा खुशखबरी बाटे, ताज़ा खबर बाटे। तो देखत रही भोजपुरी ताज़ा खबर और सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट। एगो हम दिल